वाइसा प्रालो ख़बरूं जो सिलसिलो जारी ख़बर शेयर कंदासीं पिराल खां। पिरालो टाउन कमेटीअ जे तरफ़ां टाउन में तरक़ियाती कम जारी आहिनि। शहर जे मजबूत तौरु तरक़ी जे लाइ कोशिशूं जारी आहिनि, पर कम्युनिटी खे अञा बि कुझु ज़रूरतूं आहिनि जेके ध्यानु तलब आहिनि। इनशाअल्लाह असां उमेदु रखूं था त उहे ज़रूरु बि पूरियूं कयूं वेंदियूं। असांजे नेशनल असेंबलीअ जे मेंबर जनाब सैयद जावेद अली शाह जिलानीअ जे तावन सां कुझु मामला ईद खां पोइ मुकमल कया वेंदा ऐं पोइ बाक़ी मनसूबनि ते कमु शुरू कयो वेंदो। असांजे एक्स MP सैयद मोहम्मद बचल शाह मदद सां बि कुझु मनसूबा ईद खां पोइ शुरू कया वेंदा जेके तरक़ियाती टाउन कमेटी पिराले जे लाइ कम ई शुरू थी चुका आहिनि। ऐं असांजे अवाम खे दुआ घुरूं था त अलाह पाक असांजे कामयाबी अता फ़रमाए ऐं असांखे ईमानदारी ऐं इख़लाक़ सां ख़िदमत करण जो तौफ़ीक़ ॾिए। टाउन कमेटी पिरालो चेयरमैन सैयद जुमन शाह। असांजी कोशिशूं आहिनि त पंहिंजे कमनि शहर जे रहकान ऐं क़ौमी ज़िम्मेवारियुनि सां सचाईअ सां निभाई पूरियूं कयूं। अलाह पाक असांखे सिहत ज़िंदगी पोइ हिफ़ाज़त ऐं सलामती अता फ़रमाए। असांजे शहरनि खां दरख़्वास्त था कयूं त